जय छत्तीसगढ़, मैं गुलशन देवांगन अउ आप मन देखना शुरू कर चुके सीजी नेटवर्क। संगवारी हो, आज रायपुर श्याम टॉकीज में बहुत सुग्घर फिल्म रिलीज होए हवय कबड्डी, जेमा एज अ सिंगर के तौर पे और म्यूजिक के तौर पे मोनिका जी के आवाज़ देखे बर मिलिस हे और बहुत सारा बैकग्राउंड वॉइस में भी आपके आवाज़ देखे बर मिले हे। हमन जानबो थोड़ा सा फिल्म के बारे में। ये पिक्चर तो आप देखे हो और सबसे पहली आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं मोनिका वर्मा, ये पिक्चर में वॉइस ओवर भी दे हूँ, यानी कि कहानी जो है वो मोरे से शुरू होवत हे। मैं ही इंट्रोड्यूस करता हूँ कि आओ देखो ये गाँव में का होवत हे, ऐसे करके। और ये पिक्चर में तीन चार ठन गाना भी गाए हूँ। बहुत अच्छा पिक्चर है, सब ला देखना चाहिए, मैं तो ये बोलता हूँ। अच्छा, एक ठन गाना ला आप गुनगुना सकते हो, एक आध ठन? ये पिक्चर के सबसे अच्छा गाना जो मोला एकदम मजा आथे, ओला मैं आप मन के सामने गुनगुनात हूँ, दो लाइन गुनगुनात हूँ। कर ले वो दो दो हाथ, ओ घूंघट वाली नारी, कर ले वो दो दो हाथ, ओ घूंघट वाली नारी। Thank you. एक बात हवे, आप बहुत सारा फिल्म में जो है गाना गाए हो, बहुत सारा एल्बम में गाना, कभी रोमांस में गाना, कभी अलग जॉनर पे गाना, पर ये जो है थोड़ा सा आर्ट मूवी हरे और मोटिवेशन मूवी। हाँ, मोटिवेशनल। देखो, जो काम हम हमेशा करते हैं, जैसे मैं एल्बम बर गाना बनाता हूँ, पिक्चर बर गाना बनाता हूँ, गाता हूँ, सब में वही लव स्टोरी वगैरह दिखाई देथे। ये लेकिन कुछ अलग हटके महिला प्रधान है पूरा, मतलब नारी मन ला शक्ति दे के, नारी मन के जोश के ये कहानी हरे। एमे गाना गाए में भी बहुत मजा आइस हे और मोला बहुत मजा आइस हे यार, हटके काम हो गए एमे। दर्शक से आप का उम्मीद कर सकते हो? दर्शक मन से ये उम्मीद करता हूँ कि जिस प्रकार से आप मन छत्तीसगढ़ में लव स्टोरी वाले जो ये रहिथे पिक्चर हे, ओमन ला मया दुलार देथव, वैसने ही मोर उम्मीद है कि यार यहू आप मन थोड़ा से ऐसी पिक्चर मन ला भी सपोर्ट करो। छत्तीसगढ़ में नारी प्रधान, आज नारी मन सबसे आगे है, तो मैं चाहता हूँ कि पूरा नारी, जितना छत्तीसगढ़ के प्रत्येक नारी है, आके पिक्चर ला देखे। अपन फैंस मन ला भी कुछ कहना चाहो? बड़ सारा फैन बना डाले हो आप मन। फैन मन ला भी यही कहना चाहूँ कि भाई बहिनी हो, आवव, अइसने पिक्चर मन ला भी मया दुलार दव, ताकि आगे भी इस तरीके से कंटेंट बने के इंसान प्रयास करे। ये बहुत बड़े प्रयास है कि छत्तीसगढ़ में ऐसे पिक्चर आए है, क्योंकि यहाँ बेसिकली लव स्टोरी ही देखे जाथे। ये बहुत बड़े हिम्मत के काम है कि ऐसे कॉन्सेप्ट लेके आए हैं हमारे मन के बीच। आप ला कैसे लगिस ये इंटरव्यू, हमारे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकथो। और अगर आप ला मोनिका जी से कुछ बात करें तो अगर इंस्टा पेज में डीएम कर सकथो। अगर ये फिल्म नहीं देखे हो तो आप नज़दीकी सिनेमा घर में जाके देख सकथो। जम्मो छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा हॉल में यह मूवी लगे हवय कबड्डी। तो जय जोहार, बने रहो सीजी नेटवर्क के साथ, कैमरा पर्सन रिया वर्मा के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।